आई तो तनी रे लुका आवा तनी रुक जाई छोड़ दी रखल भैया के जांगो ओरे साला बतावा हो उनका बिना हमार तन को मन नहीं खे लागत कैसे हुई कैसे ना। एक तो पहले ही कहत रहा शादी करे खातिर लेकिन हम ही ना कइले रही का करी पर माई बाबू के इज्जत न देखत रही। आज फोन लगा के बतियाओ तनी कि बल्कि ना शादी कर लेले बनी त का से। हेलो हेलो का हो कैसे याद आई नहीं याद तो तू अबे करेला लेकिन का करी हमर मरद और सास और में गोतिनी पजरवे रहनी जैसे फोन ना कर पावे नी। अरे हाँ हाँ बहाना एगो बना ले बाड़ू ठीक न मरद के पाक के खुशी बाऊ न ठीक बा खुश रह हम तो ये बात तड़प तड़प के जियते न बनी। अरे ऐसे ना बोलो शादी मजबूरी में कइले बानी लेकिन हमर मन ना रहे लेकिन माई बाबू हमारे इतना जबरदस्ती कइना ना तब शादी करे के पड़ल। हाँ हाँ ठीक बा जौन तो कइलू जौन ठीके कइलू भाई का कहता रू मन करता हमारा भेंट करे के जौन लो हम राती में तकिया लेके सुते के पड़ता तहार याद आवता तो आ तार एगो फोटो रखले बानी वो फोटो देख देख के कैसे कैसे चुम चुम के रहता तार तन के बुझाता हमरा बारे में बुझात तो बा जे हम मिले के तो हमरो मन करत रहे कब आवत नहीं मिले तब बोलैबू जाइए न आई में तोरे मन के बाग कहिया बताएं आज हमार दीदी जी ना बहरी जाए वाला है जब बाजारे फोन करम न जैसे ही वैसे ही चाहे 1 घंटा के बाद निकली है जरा राज 1 घंटा के बाद ठीक है बा तो बढ़िया मौका बाटे आई आई ना हमरो तो देख ली सगरी ले तार मरद कहां रहल उ तो गइल बने खेते होरी जी। हां तब बच्चा के देखियो ना तो तू जनी हो तारे भरोसा आवत नहीं ठीक बा आई के हो ठीक बा रखत नहीं भैया ठीक भैया रहो भैया त बतियावेला हमरा से कहन डर बाकी रख देलू भैया के नहीं हरे के नु आदमी हो जे भी कुछ होई थे। ए दीदी जी अब रसम ने का बतियाई रसम कहब जा के दिन भर फोने पे लाग रहे। अरे ऐसा बात नहीं क्या ना था आश्रम में से थोड़ी आइल बारू भाई बाप ले आदमी बतियाई ना हो मातारी ले नैयर में आए हमनी के तका में अकेले बारू तो तनी मोबाइल में लागल फिरत रहत अब का खाना न खलू हो खैनी है जी। अरे रके खाना निकाल के देल रहनी कनी चौकी पर रख दे खैनी अरे हम खा ले लेबे तू टेंशन मत कर हमरा के देखा बाहरी भीतर हमनी के दौरे के बा को बाहरियो कुछ कोई देवेला हमनी के चुरा चुरा खा ले कुछ कुछ लेके मांग चांग के तू तो घर में बारू खाए पर ध्यान दिया खइले में सब बा कैसे तो कहला कि ओने से नंद ना तो दोनों आंख बंद ठीक ना एगो तो टिटिहरी लेखा खेलवाड़ी आई पिया। ए दीदी जी पहला ही से हम ऐसन है जी कनी की बाजारे जाए वाला रही जा ना कब जाए जा तनी बाजार में कनी की खाना ना खा लिया नहा धो के कोई गेट खोलवाई नु तो मत खोलिया है ना अब आराम से रहिए कह दियो कि केहू नहीं की रखे केहू के ढुका गांव टोला महलाई घर हमनी के देख के जरेला मैं प्रॉपर्टी हमनी के दुइये भाई पानी जा पता ना हमनी के बात देख के जरेली सन फोर भांग करे खातिर घर में ढुकिया सब गेट मत खोले ठीक ना हम आवा तनी मार दीदी जी एक बात कही का जा तनी तो हमरा के चाउमीन ले ले चाहे मोमो। अच्छा ठीक बता चाउमीन फेवरेट है ना खेलावाड़ी बाजार में के घुमा के खाइले बारू ना हमरा बुझा गई ठीक बा बंद कर लिया के ठीक बा दीदी जी तो सोचते रहनी कब जा सो अब तो चलिए गई सो अब जात है अब बेड और सरिया दी और तबे ना रह जी को दिन का फिर एक बार फोन लगा के आवत नहीं खुश ना। हेलो हां हेलो आई हो निकल कॉल की अरे हम चल ले बानी आई निकल की नहीं हां तू आओ जल्दी आ जाई हम तार दुआरिये पर रह दुआरिये पर का डायरेक्ट आई ना घरवा में घर में आई हां अरे केहू देख ली तो मराए लागम हम ठीक बा ठीक बहरी आव हम के टाइम खड़ा बानी ठीक बा चलो जल्दी कितना लेट हो गल तारा कोनी हतना धनवा ले लू हो इथिया पे बेच देबे के आ कोनी साग से कने जा तनी बाजार ए जे घर ही रही है ठीक ना कने में के देखत रही है नया नहर बिया केहू आई जाई त देखत रहबे तबे न ठीक बा तब हमने चलना जीती बाजार करे रे अब तू का कर हमरो कुछ सामान किने के बा कने वो के किने के बता सामान कुछ किने पर लाज न लगे लगा कुछ कहल हो पिया खाई पिया के मंगला हां करे त चाउमीन त मांगत या हरदम मोमोज चल ठीक ले ले कने कनेवे संग बढ़िया ले रही हंसिए बोलिया कुछ डटिए बोली है ना डपटी है हमारे चाचा बोले हां मिल मिला के बढ़िया से रहब तबे न ठीक बा संस्कारी भी आई जान जाई इतना निमन से बोलती हंसती ना तब का भाग मिली कैसे मेहरारू मिलल
जानी ठीक बा जल्दी असन बाजार के अरे तो जाते में बजरिया में जाके आदमी सूत जाई तो बजरिया में जाई अपन बाजार उजार क के अइबे करी ठीक बा आ कनी नु हवैया न रहौ का लो किस्तिया लेबे जवान अरे उनका का नाम राम दयाल नाम नु हां तो उनका के दे दिया 1800 रुपया कने के दिल बनी मांग के दे दिया ठीक ना ठीक बा हम जाते चल चलो हो कने चला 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 लेट भइल का तना हो दादा आई हो मैं हैं ओकरा के टेलीफोन खोले बतावा हो कबे के कॉल रह के अब आवतानी आ मम्मी जी के ओरी के आवे के टाइम हो गल अभी ले आई ना पता नहीं कब आइयो खीस अब यहाँ के बरावतानी कि ना यही से बोलम ना तो कहिए कि बोलत रहेलू हमरा के हमेशा बोलत रहेलू कबे का कहले रह कि 1 घंटा के बाद आ जाए आ 2-3 घंटा हो गइल अभी ले तू हेजा बैठा बाड़ू सब आगना घूम देनी कहीं लगते नहीं केने कोना घर में घुस गइल बाड़ू काहे रे कमरा का खीस बरावतानी बताई ना रे कलर ने के 1 घंटा में आ जा 2-3 घंटा काहे लगा देनी हां अरे तो का करी हम पैदल आवत नहीं उतना दूर से बताओ तार गांव में रास्ता बनल बा हमरा पास कब पैसा ना रही कि गाड़ी से आई ओहो। ये सब बात छोड़ी लेकिन रोरो से बहुत मन मिले के मन करत रहे जी तारा मन करी त ई हाल रही त बताओ फोन ना कर तू 4 दिन 5 दिन अइला हो गइल बताओ का करी हमरा सोचत रही कि अब बलाए लेकिन हम घर में कहीं जाते ना रही जा सुनो तार कतनो बियाह भइल बा कि हमरा के मत भुलाइयो ना। तार जब मन करी तब याद करबू तब हम आवत रहम तारा घरे जानलो ना बताओ हम हमरा तो पिया लेके सुतत तानी सुनो अब त्याग बिल बानी जानलू तारा घरवा के केहू आ जिन बा असली तता लो तारा घरवा में क्यों जागू अरे गेटवा खोला कहां बंद अरे दादा नहीं नाम तो तारा घर में कोनी चलो बोरी बे आवतानी जी दादा खोल आई त रे लुका आवतानी रुक जाई अभी खोला करो ए जी हैं काहे इतना जान पड़ी रे ए जी बैठी आई ये कुर्सियां कहां गइल कुर्सी घरवा में हो हां घरवा में काहे इतना उंजाइल पड़े अजी केन कहाँ ले तू उड़ के आ गरला बानर घरवा में वहाँ भागावत हाँफ गई है क्या हिला करे अरे हाँ एक लंगे रौरा बैठल बानी त हिली नाही हे जी बैठी तो अभी हिलता कहत से कलम कहाँ हिलता देख अरे एका छोड़ दी रखल बा एक जंगो ओरी साला हमरे करे हां माई अरे कहां बड़ी सरे ए जी ए सुन ना ई तू का ए कर सुन घर में हमके खाते ना रोज रोज अरे बाबू ये देख कौन भाई है खाचा मुलुकावा कर रखले बिया के हाजी और अरे करे ये क्या रे हम बता हमरे ओ मैया क्या है क्या नहीं हमरे गाड़ी का ना चाचा का लड़का हो हां खाचा में तो बे अरे यार खाची ले चाचा चकल हम कहीं ना मम्मी जी की यहाँ के गोसाई लगी होते ऐसे ढाप देले रही हां बताबे कि ना रे अरे ही साथ बता बताबे कि ना रे बताबे कि ना अरे दादा मम्मी जी बोली ना अरे मैं अरे बताबे कि ना अरे दादा अरे मैं छोड़ जाओ आयो दादा अरे ना क्या केस हो जाए केस पहले छोड़ दू ये करो आओ करो कमुआई घर में लेकर अरे सही बता रे क्या हो कैसे बता हम इनका से प्यार करते रहे हमारे गाँव प्यार करते तो प्यार करते तो बियाह काहे कइली बता ए करेले बियाह कइले रहते एकले काहे के दिबे कल हमके इज्जत उतर हां हमनी के प्यार करते रहेंगे एक दूसरे से इज्जत उतरवाए खातिर हो खिलवाड़ी आय मम्मी जी यहाँ के रह नहीं गइला तो कती हम तारे से मिलबे करब तो का करी देख ले पूरा अब ये हमर खत्म हो गइल खराब हो गइल जाए दे अगले बार से ऐसे ताकत रे भगवे के ना रे भगवे के ना भगवे के नहीं के बुझा भागे के बुझा जाना तोरा बाप के फोन करे एकरा बाप के ले सरवा के एकर बोला कर बाबू के ए जे हमरा गाँव मम्मी जी खलवाड़ी बड़ तर लाज न अब तोरा हम रखबे ना काटा मारा त सुंदर पहले बड़ू अब कैसे ताके चाक पके गड़ल चाहे छिनार कहीं के नहीं हरे का खलाड़ दिए अब जननी उतार रही घर ए जी मम्मी जी के कह दे हमरे गाँव में ना बतावे के जे अब कुछ मत बतिया हमरा ले तू जोन जोन मांगत रही तोन देत रही जोन जोन कहते तोन खियावत रही आई माई जात रहे बाजार करे तो कहनी के कुछ मंगले बिया तो हां चोमी मंगल रही ना
हाँ आ वही बहाने सबके खदेल के तू अपन बुलाओ तरी रंग रसिया मिलाओ तरी तो या अब ना बलाए बराबर गोड़ पर तो- गिरता ने तो लीला ली इसकी का कोली बता। लीला लीला हां का लीला जला का लीला ली कुछ ना लीला ले बड़ी तोरा का हम ना रखो का लीला नहीं है चौमिन में बर्गर गोराइल है तब लीला नहीं खीस अभी मम्मी जी कहाँ लेके आए हैं तू छोड़ दीजिए छोड़ दे पूरा इज्जत हमारा खराब कर दे कहते छोड़ दे रे हाँ? तेरे बाप भाई के अभी बला काम तोरा के खोदले तुम तोरा के नहीं करे हमारा ना ऐसे मत करे अब हम ना उनका के भलाई कब भुला जी बाप देख माई जा गलबिया फोन कर तू तो रौरा तो मान जाई जी